घर में बुझाता के एकदम में माई माई रे माई अरे एकरा त मोरा नहीं ओही पता मार माई माई आई रे माई का पिठिया बताओ कबे फोन करती कि माई आवतनी हमारे जब कुछ हो ना पाई जान चाहिए बहुत हम सासत में मानी माई तब का करी दादा लड़की ही अब सासत में रही आ दुख परेशानी होई बेटी के तब महतारी के एतु लगी हो जो उनका साई रही माई न ओकरे ई सब शोभा दे हमारा ना हमारा तनको नहीं खेत हो खते भगवान जी तनी बोला के कह दे कि कुछ बना दे ए बड़की टिकर बो काजी एने बड़ुआ बा कने खाना बन गइल कि अभी बने के बा बनैले नहीं खी दाल भात चोखा दाल भात चोखा हमने के खा ले बजी कने रोज मसाला वसाला वाला अपन को तनी के रोज सब्जी मत कइल कर रात अंडा बनले रहे अच्छा जाए तो हमारे खातिर ना बना रहे बुचिया आवते तनी निक जबुन कुछ बना दा जा तो तो जानते बड़ू जाके सास ससुर का तना ओकर मुट्ठी में रखले रहे अब तक का करबो जा लोई की दुगो तीन गो ले अरे तो जाए माने अच्छा ही बतावो लोग लाइक आदमी फेंक दे अब जौन भगवान देले बना तो अब तो तू अरे तो यहाँ तो दाल भात चोखा ना खई ह सादा खाना का हमर रनिया त खुद खइला बिना टूटल बाड़ी आ तू मने आई त दाल भात तनी कुछ बना तो जन्नी के जब उन दो में दूसर दे बाटे अब तब भइल बाटे अब तब भई रहला तब तो और ना खाई जाती ता मसाला वाला ई कुल दिक्कत होला पेट में लइका लहरेला अच्छा जाए त जाए के दिन में लहरे फहरे ना लागी तनी ए मम्मी जी खाली खाए बना दे बने फिर बर्तन मल फिर बना हमरा से ना हो तवा रोटी रहे तो सब कुछ लिया त अंडा के भुजिया तनी बना दस तनी उसर माना पर चटक के खाए के मन करेला 15 दिन से अंडा के गमक बर्दाश्त करावाई ओही दिन ले रही तब से करावाई में गम पता अच्छा लिया दे तनी लिया के तनी के प्याज मरच काट दस हम भून दे तनी लिया अरे माई साजी खाने कुछ हुआ का होके लगा कैसे तो करंट लेखा मारे लगल दिमाग बाबू दादा मने एगो भौजाई बाड़ी सा कि ननद के सुन के कतना मार तला फला भइ रहत सा केतना खुश रहत सा आ इनकर अभी निमर आलिया सुनले कि आवत त इनकर करंट मारे लागल रेंट मारे लागल अरे गजब मम्मी जी बताओ ना रोग दुख कह के आवेला जी हेउ ने रही त जनाई की पोसले बाड़ू खबरे खातिर अब बा करो त 24 घंटा मम्मी जी अपन बेटिए के फेरा में रही ना ऐसा कोनो काम हो जाला बर्तन माजे वाला काम ना होखेला ये ओसन बर्तन कपड़ा हमरा से ना धोवाई बर्तन ना माजई के तरी हम ना तो धोवावा जब भातार ले कपड़ा का करे बा केवन ठीक बा धोव तो होखिया सा घर में हम रहत नहीं के देखो आराम कोली हो आराम नहीं के करे तनी बना दे सारे लड़की आई त खाई दाल भात चोखा बनल लइके उ खाना ना एगो ओकर तो हत लड़की बिया हां एगो कोरा में बिया भगवान जब लड़की दे तरन त का करू अपना हाथ में बाटे काहे ने काहे भगवान सही कहल बा बनले के बनावे ना बिगड़ले के बिगाड़ेलन इहो दू अखे हम ए जी कनी एक वाली अल्ट्रासाउंड करा देले रहती एको गो रुपया वाला और माई नहीं खी दे अच्छा तुम तो जानते बड़ बताई रउआ बाहर चल जाइम तो ओ पापा मम्मी के तो बड़की मम्मी और बोलते रही जा हमनियो को बोलत रही जा कत रही जा कि तोनी के खाना खाए के मुंह बारे नसीब है मेन बाप बड़ा ना भैया सबसे बड़ा रुपया जब रुपया रही नु केहू तारा के सलाम करी ए पापा अब की बार हमनी के बाबुआ होइनु मम्मी के अरे तो भगवान के हाथ में बाबुआ हो के बबी हो जौन भी हां बेटा अकेले भगवान के महिमा बबुए दे आजी कहले कि खाली तोनी के माई लड़की पैदा करत है तोनी के हमर नाती ना होसन ए जी गोड़वा फूल गल बा पानी हो गल बा चलो अब ए देखो ए पापा हो बाहर जेबे तो काले केबा हमर के देखो लिया सूट लिया है ऐसन का में हरबैंड लिया है चप्पल लिया है चलो सुना हां और आके देखो चलो बुच्चे के लेके आ गए ससुरा में सुख तारा ना मिलल देखी जी कैसे तक कॉल बा खिसा में नैहर में मातारी ना तो कोई ना आ ससुरा में सवांग बढ़िया ना तो कोई ना ए मम्मी रे गोड़ दुखाए लागो हमरा के मैं भौजाई या भाई हमरा के दबा के रखल रहत ये अब कमा के लोट देत रही आज हमरा में 2 पैसा नहीं खे तो हमरा मेहरारू के दवाई सुई करावे कोनो पैसा निकल ना पूछत रह जय पापा हो गोड़ दुखाए लागल बुचे के गोदी टांग लो आओ जा आओ नेहवा के पापा जय जय दी हमनी खाती भगवान बाड़न
कहनी है ले पहन ले नाते ही पहले रहते ले पहन हम पैदल चलम ले ला पिंकिया के भाई वाह, ए मम्मी रे है ले ली हई कह रे मम्मी और नाक में की का ना रे हम लेम रे डाइन क के बिगले होया सब बिग द भाई हां भाई देखो वो जब बढ़िया से रही हम यही असरा पतारा के छोड़ के जाता नहीं पतारी तारा के सेवा करिए तार नैहर में भौजाई बड़ी भौजाई सेवा करिए हां कुछ जी भी हो जी बाकी बबुआ के सही चारों के माये नु कइला सिया ते करो के करी चली नानी का में जाते जा अरे आजी न देत रहे त नानी दिहे नु हमनी के नानी ठीक हिया दयाजी ले कह हम के करमवा से अरे लिखल ए विधना भइनी गरीबवा के मारले नाम आई हे पेटवा तो कहीं लागत है लड़की बच्चा खा नानी नानी माई बाक हम गोड़ ना लगा खा गइली का हो जाए तो चाट ल औते औते टूट पड़लू खाए खातिर कोने माई कहां बिया प्रणाम जी। खुश रहो हम जानी कि मजाक मम्मी तो करत नहीं तेल धरी है मिनट पी के आनी ठीक बानी जा ओहो प्रणाम जी पाहुन जी दूसरा को बबी हम जानी नु कि मजाक करत नहीं जब आवे के बा मामी हो माई कहां बिया माई ए मामी हमर गोड़ धो दो हे भगवान लीढ़ा पोछ के त लाइन लगा कर रखले बाड़ी ओए माई हम गोड़वा धो दो बनी दुखाता का गोड़ देखो जा तुम से बंजली बा अरे मैं गिर गई नु नहीं बुचिया माई गोल ना तो नहीं खुश रह जा भैया बाप रे बाप लाइन पर लाइन लड़की पलैकी खाली खाए खाती होता जा माई रे अरे ससुई नंदी दुखवा दे दिहन ना तू दुखना दिहन जा कपार पका पोछ बने बुतो हां गोती माई के अगर बड़ू चुप रह माई अपने भी लेकर रखब ए नानी रे गोड़ धोवा दे गोड़ दुखाता धोवा हो बैठल बाड़ू का गोड़ धोई जी माई खोइला बाप रे, बाप रे। ना मुआ देले बाईसा छोटकी ता ता रे नातिन रे अरे करके पानी के लागत कि ना तो होई नातिन रे ये ना ना तो कुर सब बैसा हां तो ऐसे कपड़ा बैठा देता नी ए मामी का का बनल बा मुर्गा करेजा बनल बा खइबू जा से छोटकी मम्मी से मांग के खा लो सो चली पानी उनी पी चली चल सब चल के गोड़ धो का दे पानी पिए के रखले बानी जी अच्छा तो मम्मी देखी का पानी पिए के रखले बानी हमरा के दिए पेड़ा चला जा हम पैसे दे हमारे और मिला दी कहनी है ठीक बाटे कि चारों बाल बच्चा जानते बनी का करब हम गरीब आदमी हो आ पाहुन देखी आता ना गिड़गिड़ाए के का बाटे जी जैसे हमार बेटा वैसे रौरत दामाद ये पैसा रहे तो मैं भौजाई या मैं भाई हनक से लूट के खिलन से आज देखी पाहुन कहे का तो ना चाहिए रौरा अरे बनिहारी धली एगो कोनो के बेच देही चुप ना रहे अपन मुंह लागे लगे चुप करे इका कहता रौरा पाहुन राम हई बेटी हमार सीता जौन है सुपने खावा जौन खेलवड़िए बिया और माई और रावणवा और बाप हम का कही वैसा ना कि घर में हम अपन सीता नियर बेटी के दान कर दिहनी हाय बेटी ना और बेटा हो सब बेटा जन्नी सीता जी रेलवे लाइन बनावतली ट्रेन के डब्बा खड़ा करतली ना जन्नी हां धर तर ए मम्मी धर चल मम्मी जी का जी लेकिन देखो कम से कम बढ़िया से परवरिश कर दे हम तलिक हम सोचनी कि मने बताई दूसर के हु ह ना दूसर का ए पापा हो अब हमरे के हाथ ना खाना खाइन जा नानी ही रहे के भाई बाहर से ले का चोरा खा लिया जाए जी मशीन लागल बा नोट छापे का वाला हो छछनाती रे हां एकर भतार के कमी नहीं का खाइए ए मम्मी रे कैसे मामी डांटो तई रे आजा दे ओंगे ना बोले ले मामी के हाथ में चाबी बा नानी के हाथ में चाबी बा मम्मी डांटत रहिलो आज ही डांटत रहे जब मामी डांटत चल पाउन घर में चल पहले पानी में चल सब पानी में पिए से चल था सुना खाना दे कहिए लेते छुट्टी लास्ट चलता ना चला चल माई के है अगर बड़ टेंशन नहीं खेले यार हम अभी जियत नहीं रे भगवान हमरा के जांगर दे जहिया से आइल बड़ी सन न तहिया से इतना माथा हमार गरम होइल बा काऊ कीच एकदम कर के आ दिमाग खराब कुदा एगो हेन्ने रोवतिया त मामी एगो हेन्ने खाए के द त एगो हेन्ने पिए के द बताओ छह गो बेटी है हाँ भाजी। आज के डेट में कहनी ना ये बार सबर आए तनी बनाइया सब्जी ठीक बा जहिया कम बनेला जी रामर के खानदान लेखा त परिवार भइल बा मैं तब जय बियाह का करे तो ये ना देख लो को खानदान आप हमनी के मेरे दिल में दर्द उठाता जी जाइए जैसे बार गैस बनावता काहे
गैस में तो कोने पाचा कचो खा ला, दिल में दर्द काहे उठता, दौरा का पड़ी। कतनो आदमी बनावता तब बुझाता के हाँ तो आदमी बढ़ल बड़न, देखा तो दीदी आयल बे, दीदी अपन लइका फइका लेके आयल बे, त आदमी खइबे न करी। लेके आओ तनी हम माई जाते जा खेता पर, आ खेता पे से जाते जा कोबी अभी काट के लेके आइम जा। अरे माई क्वेश्चन त मोना में भइल बहुत दादा। काहे तहार मुंह छुट तौनी के देख के। हमार मुंह नहीं के छुटत हो, ई हमरा के कुल शब्द न अपनी काला मुंह से मत बोला। देखा भात ले लेन 10 बजे, सब्जी हो जा नहीं थे। सब्जी खत्म हो गया रे बुचिया। मसी सब्जी खत्म हो गया। हां जो थो माचा रो के ले ले। अच्छा मचार संग बनावे जाओ जब जल्दी। खा लू जा पनीर बिरयानी अति पकौड़ी का। हैं ना मुझे तो चटनी भात खानी जा। 4 घंटा से खा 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 रहत सब्जी खइया भर दीना। जल्दी बनाइयो जा, हम कहली खाई मौसी। हां खाली अभी खाई राती में। आ जाए दे खई है, खाही खाते नु खाना बनता। खई है बनावत तनी बरस से कराहे हम तनी लाग के का बोल। पर मला ठीक लाता मंगा दे। दे हो। तनी ढेर नहीं रौरा बोलते। दे दे मला मन ठीक रहता त का हो गइल। का हमर भातरे के रखनी है का के उनकर मंगलसूत्र नाम के पहनी खीस मत बनाई अब। माने मंगलसूत्र पहले से तनी बाचे न बिया। जानू बिया खेलत हो त का हो कल कहन के मर्द ठीक लागत मौसी रे मंगा ना दे। हां हेरम त तनिक लाज लागत हो, बेटी लेके न बिया होता रा। तो तू त हमर बेटी लायक बा मानी तड़ी बात बतिया हमरा के सिखावा तड़ी जा। दे दे बुचिया जाके तोरा के बाजारी में समकिन के ला दे, टेंशन मत ले। खाली आई बे हौ लाम कलम का होला उहे वाला। हां जो चले तू बाजारी में तोरा के संग बाजार हम करवा दे। हम बेजारी में न बोल रे। चलिए हमरा संगे कल जा बाजार जाई जगह से कपड़ा पे हमारे चढ़ के तांडव कर बुझा। का हो बुझे त तार घरवा तारे ना में काली खा गेलो, हमनी के घर नहीं है का बुझे त की। हमारे ही जरा है के बा ठीक बा तो लोग के जैसे जाए के बा। ढेर मत बोलो। हमारा बियाह होई त तू चल जीबू ढेर मत तो बोलो, लोग के कहते चल नु ढेर मत बोलो। ए मौसी रे खरियानिया में सुतत जन हो जा ढाबा में। हां त मच्छर कटत मामी के घर में सुतम जनो। हां मुंह त भर द जा आया सरे जना सुतब जना। आया सन चल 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 तोरा का चार दी चल चल। बाप रे बाप हांडा के हांडा एक तासाला खाए बनता एकदम हमार दिमागे काम नहीं के करत कि जाता कहाँ ये भगवान तबो घटले रह। माई ऐसन बिया के खाए के मिलता। माई मर जाई त भव जाई हमरा ना पूछियो से हमरा के। डांगवा दुखाता। बुचिया ला खा खो नहीं के खा जाते संगे खिया दे दे ना खा लो त ना कौन है ना कि पानी दे देनी खाना दे देनी खा ला जल्लू। का जरूरत रहे माई हमरा खातिर मुर्गा बनावल। काहे ना हैसन दे हटाओ है मसाला लगे होने कके खो। काहे ना के माने ई बताओ हैसन दे बटे आ मान ल कि आदमी ओ चीज से ना गुजर रहला त एगो बात के बात रहेला। आ हमनियो का तो दिन आइल बटे, हमनियो का तो चीज से गुजरल बन जा, हमनी के जान ना बन जा कि कौन ए तुम्हें कौन चीज खाए के मन करेला। मैं मुझे खाइला खाइला बिना मुंह देत रही सो जाई त का कह मीठा दवाई ना जाई तो के तरह देख दवाई ले ले ना मीठा का कम ना कि माने आजकल में होखे वाला बाटे। ठीक है बा तू खा ल खा के तने पेटा बनू कबो कबो दर्द करत देख ना। ओहे छोड़ बार करेला त कुल दर्द कोई करे का माई यही घरे हमारा तो बुझाता है। आई आ देखा है ओहे अब आई उई को के अभी खाना में खो ओहे तरह टीसेला महीना दुखाला ने बतेल आ तन दवाई लेके ना त लाल चाय बना के हाथ ना घी डाल के ओहि में दे तनी होके करई त घर भगवान दे दिया जल्लू आवतनी खा तू लड़की खा ले बैठ सो लेकिन के फेरा में मत रहो ए जे हम बानी तार कोनो चीज के टेंशन नहीं ले आवते बानी हम दवाई लेके खा लेने ढेर माई तने मुर्गा मछली मंगा देते तो खाइलो हो जाता। मार लइका फैका का हम त एकदम एथी हो गइल बानी। काठ सताड़ू हैं काठ सताड़ू हो कमा के तल भतरा जी धइले बटुए आयु बाबूजी का भौजी भौजी कइले बाड़ू ए बताय अपन पेट लेके आइले पेटवा में लेके आइले चार गो से हूं लेके आइले भतरो लेके आइल बाड़ी बाबूजी काहे आहे कइले बाड़ू आ कहां खाए में ठूसे में निकला त भाई के कमी नी हैं माई अरे हमार त जीव एकदम माई टागल बटा बना बना हणिया का हणिया रखता है ठूसा तारी खातारी एकदम रहताड़ी आई मर तड़ू हैं मर तड़ू हो ये बेटा आता ना सुनाई के बुझत के हम चल जाए जी वो सब बुझाई ना
माई रे मैं हटा होने माई। के घर में बुझा तक एकदम में माई माई रे माई अरे एकरा त मोरा नहीं ओही पता मार माई मैं आई रे माई आ पिठिया पर माई दलक नानू लगा माई रे के जान काई बा बाबूजी हो गेल जी दलक को लागी त अरे होनी जोन दलक को लागी त का दिक्कत बचावा जाए लइकिया का लइकिया त खाली पैसा पैसा आ ये बेटावा आ हां ये भात खाते त पेट नहीं खा जाता और से पेट देता बता अरे जा हो ए घोस नियन का हो गइलू ये कहतना ना खराब बात बिया जी दीदी जी हाथ ना नटंकी कर बेहोश ना हो गई हां ऐसन देह में मुस्सा नहीं बेहोश होखी हां सुना अजले मुझे दवाई ना मिलल रे डॉक्टर समीर खान क्या भाई जी बुची का हो गइल ए जी हो गई ए जी हम ओए हो दादा आई नहीं ना तो मच्छी पवा हो बुचिया गिरा ए बुचिया सांस से करना क्या चलत रे तुम और गई गलती से मैं इसके जान ओयो दादा आयो दादा जी झूठ मत बोली जब आयो हम बच्चे का साहू अरे दादा के दवाई ले लगानी जरा ले ली तो दादा आयो भगवान अरे कतना विश्वास बाबा का करे भैया बता रे सता भातारी अरे तनिका भाई का मार दिन के खोइली दे मचा मम्मी जी हम ना देखने आया नहीं हो तो दीदी जी के जनवा छूट गइल रहे दैया आय हो आज ये कल के दिन अबे खाना दे के कोई नहीं मम्मी का का भइल मम्मी मम्मी कौन रही की बेटा में का दरिया होता रे माया वीडियो रे आयो दादा आयो का भइल नानी हमर मम्मी के का भइल रनिया चल बसनी ये दुनिया सांप का का भइल सरे आगे गरम हुआ ए मम्मी जी सुनी ना जाओ ए मम्मी जी अरे रुका जा लगा था हाल नहीं के नाटक बुलेटिया में अरे तोहनी के का बुझा के बाटे हाउ के करी तू लगिया सा गे वाली के कारी चलो के फोन करे दे पाऊ निकाले बनी अजय बाबू जी नंबर ये केला बढ़िया कुछ कोले बड़ी तो नानी है ना मम्मी ना जनवा लेके गइली तो दादा आयो बचिया अरे के तो लोग के पूछी हो रनिया आयो दादा मोल मुए माटी ले ले रही सा देखी के नानी अब हमनी के कैसे जियब जाने आयो हमार बचिया आयो दादा के करा के माई भाई को बुझा हो दादा बाबू जी हम कुछ बाना रोला गवला में जनानी हे तने दिन खातिर रह पे कहली हमनी के साथे अगर साथे रह रही के तो छोड़ला थोड़ा ना रहती हमनी के का करबे तने दिन खातिर निया रहली ये कहाला नसीब में ना रहे। हम सोचली कि चलो 2 पैसा कमाई बढ़िया से हमें मेहनत के डिलीवरी हो जाए अपन ससुर नैहर पहुंचा दे ससुरा के डरे आए बुचिया के ने बरसा बुचियो आवसता ए भाभी जानतनी लिया के जाई हनी के देखम बढ़िया से जन्नी और माई से बात विचार क ले तनी और कली तो देखो तनी हमारे एगो लड़की बिया जनते बनी नेहा ओकरा से बातचीत क के अपन मम्मी जी अभी बियाह क के हम का कह गांव समाज अरे का कही लड़कियन के तो कम से कम देखे के चाहिए ना दूसर कोनो आई त मारी पीटी जननी ना देख भाल करी अपना नियर हाँ आई अपन मौसिया रही तो अपन करे धरे ना ये अपन दुखवा बुझी ना ई तो बात त ठीक है। जाई लड़कन के लिया के जाई अब कौन मुंह लेके हम बताई कि जाई गांव पर अपना
आए। का करब जौना खातिर के जाइली हमर रनिया के निमने निमने हो हवा जाए तो आज ये दिन देखा दिया राम जी। चल देखी याद अब भगवान के ये मंजूर रहे ये लिखा रहे। ठीक बा। ठीक है बट लिया के जाई वनी के जाई लिया के माई से बात करके चुप रहे मत। जैसन होई वैसन चुप रह, चुप खबर दे जाई। ए मम्मी जी चुप रहे, चुप रह, जा दिया मत रोई, कार होता नहीं हो। ठीक बताओ जाता है मम्मी के लिए आके जानता नहीं ठीक है बली आके जाए ढेर बुझाता टे लड़कियन के ना छोटे छोटे बाड़ी सता अपन दिन बढ़िया देख सुन के अपन होई में जवन करे के बा अपन होई। मेरे बात छोड़की गए तिरिया के अब मेरे दूध पियत रहे हम कैसे पी के पिया अब कैसे हमारा निया पेटवा में लिया ले जाना तेजी दे लिया ये तो ठीक है मम्मी जी हम निकलता नहीं लिया ली दुआरिया पता कहतारी चली छोड़ के आवता नहीं चली आयो माई चली तनी होनी के 200 रुपया